या भी। फोड़ दे इन्ने। तेरे बाप ने दहेज में दे रखे हैं के ये, हैं? न्यू बगा बगा मारण लाग रही। माँ, हाथ में तै छूट गया, मन्ने के जाण बूझ के गेर। तेरे को पड़ी ने, हैं? तेरे को गोली लागी ने? तेरी ना टूटती टांग बांह, ये टूट रहे हैं के हाथ? हैं? ये साबत कोनी हाथ तेरे? गलती हो गई माँ, आगे तै ध्यान रखूंगी। क्यां ने ध्यान रखे? आग लगा दे इस ढूंढ के, फूक दे माचिस की तिल्ली गेर के। तेरी चाले ने तो तू सांझ पहले उजाड़ दे हमने, माणस खाणी। ढंग तै काम को करया जा ना इसतै। चले जांगे लोबां की ढाळा हाथ इसके। नकटी हो रही है कती। देखिए, ये तासला, सारा तासला फोड़ दिया यो। जी तै इसा करे तेरा सर पाड़ दियो तासला मार के। माँ, मन्ने ना गेरा यो तसला, और आज भी मेरे तै तो पहली बार गलती तै पड़ गया। यो पकड़ तासला, अर उन डांगरां ने छानी गेर साइड दे ही, ना तेरे तोड़ दूंगी हाड्डां ने। माणस बण जा तू, ढंग तै काम करया कर घर का। और भी तो बहू होंगी, हाँ? और नहीं हमारे डोबरे ने बगा बगा। जोर पड़या रहे काम करदी के, गुमड़े समूह वाली। मर ले अगन है। मार दूंगी ना तने गेर के। फजूली। मेरा ना कड़ा मुंड लागी थी मारे या, निरभाग किते की। सुना है? हाँ। जाके फटाफट रोटी घाल ले, भूख लाग रही है। बणा के धर राखी रोटी घाल के, तू खा सके है। मेरे सिर में दर्द हो रहा है, गले में दर्द हो रहा है, बुखार न होण हो रहा है। तो यार रोटी घाल के मैं खाऊंगा के? यार रोटी तो घाल ले सको हो कम तै कम, कोई तोप थोड़ी चलाणी है। सही है भाई, खेत में भी काम करो और घर में भी आके रोटी घाल के खाओ। के बात, तेरे हाथ टूटे हैं? हाथ नहीं, मेरा पूरा शरीर टूटा है। मेरा बुखार हो रहा है, डॉक्टर के दिखा ल्याओ। गोली दवाई पूछणी तो दूर गई, चिल्लाण होण लाग रहे हो मेरे ऊपर। डॉक्टर के लेके जाइए माँ ने, मन्ने और भी भतेरे काम है, समझी? इसा के काम है जो अपनी घरआली ने नहीं संभाल सकते? न्यू बता, मशीन की तरियां सारा दिन घर में काम भी तो करूँ हूँ मैं। एक बार ले चल डॉक्टर के। ना, मेरा काम फूफा करा खेत में। तो मेरा काम करवा लिया उन फूफा पे, ठीक? जब मेरे हिस्से का काम करणा आओगा ना बंडे, जब आओगा सारे ने, तेरी माँ ने भी, फिर तो मुंह में तै झाग आओगे और उ तेरी बोड़िया के भी। एक बात बताऊं, जाके खेत में पौध भी लगवाणी है, ट्रैक्टर तै गोड़ी भी मरवाणी है। तू नू बता, ये काम को नहीं करूंगा तो कौन करेगा भाई? ठीक सै, मैं हाथ जोड़ू हूँ, बस मेरे बस की कोन्या और तेरे गेला माथा मारना। माथा मारने की कौन कहे, तू रोटी घाल लेंदी तो इतनी बातें कोनी होंदी। सारा काम मैं ही कर दूं, मन्ने फांसी पे लटका दो, बीमारी में भी कोन जीण दे रहे, बेरा ना किसे घर के हैं। सही है, काम की कह दे तो जी कतराया करे इंसान का। माए। हाँ, बोल। बहुत घणा सिर में दर्द हो लिया और कति पां दुखण लाग रहे हैं, नू हो रहा जणू पाटेंगे। गोली दवा ल्या मन्ने। कित तै गोली ना लाग रही तेरे, ये फंड करने छोड़ दे। वो लाल पत्ते की गोली पड़ी सै, वो ले ले कनो कने। सवेरे उठते ले ली थी माँ लाल पत्ते की गोली, तो कोनी होंदा आराम। फिर कड़े डॉक्टरां के ठाए हांडू तने, मेरी हिम्मत कोनी इतनी, डांगरां ने छानी कोनी गेरूं, अक तेरे पाछे लागी रहूं। आए माँ, छानी तो फिर पड़ जागी, मेरी तबीयत घणी खराब होती जाण लाग रही है। एक बार मन्ने ले चल डॉक्टर के। कित्ते कोनी मरा तू, न्यू मेरी छाती पे मूंग दलेगी। आगे ना मर ले और काम कर ले आगे ना कने। इसका मतलब तो माँ मैं घर में फालतू ए हूँ। नू ने तेरा छोरा नाट गया दवाई दवाण तै, उरे तू नाटगी। या जबान काटणी बंद कर दे, नहीं गंडासा मैं तन्ने चढ़ा दूंगी। जाणा है ना मन्ने फिर। मर ले आगे ना। जाऊं हूँ। पड़ जा खटली में जाके, खा ले जहर जुर, कटा रान थारी। दोनों की दोनों छाती फुका रही है, एक भी ढंग की कोन्या ने। छानी ना गेरो डांगरां ने, ना ठाए हांडे जाओ, बालक सैं जणू ये। हाँ बेटा, कर दे काम, किसे ने कोन दिखदा, देख लुका बैठा है यो ओकटे ने ले, हाँ? माँ, बाबू खातर भर के ल्याया था, मैं तो सिलगाऊं था इसने। बाबू का क्यों नाम ले सै? न्यू कह दे मैं पीऊं था, तेरी फोड़ दूंगी नासां ने। के नए नए चोचले सीखे ये नशेई तू? क्यां तै छोरा सिर पर चढ़ रही है, मन्ने होक्का भरण की कही थी। फिर तू कोनी भर सकदा? यो नू मुंह लगदी लाग जाएगी या। आगे सी बीड़ी सिगरेट भी पीवेगा फिर यो। अरे घूंट मारी तने। बाबू। आड़े बैठा पीवा था। बाबू आड़े ओकटी धरी थी, मैं तो ठाण आया था। माँ नू सोची अक मैं पीऊं हूँ। देख दे, देख दे भी झूठ बोलण लाग रहा है। ओ कई घूंट कोनी मारा था तू आड़े बैठा? अरे छोड़ इन चीजां ने, उस बहू के पीछे क्यों पड़ रही है तू? क्यों, उनकै गोली मार दी मन्नै इबे? काम ना करेंगी तो कहूंगी काम की तो। रोवै थी वा। अच्छा, इब तन्नै उनके आंसू भी दिखण लागे। क्यों ताक झांक करया करै उन बहुआं कान्या? शर्म कर ले किमे बुढ़ापा में, बेशरम है। किमे ताक झांक कोनी करदा मैं। देखी थी बहू, इसी मायूस कदे कोनी थी वा। हाँ, रो के दिखा दे हैं, काम तो बणदा नी, कामचोरां तै। हांडे जा हैं न्यूए गट्टे बढ़ांदी। तो माँ दवाई दुवा रहंदी उसनै। गोली लाग रही उसकै, अक मर रही थी वा। तो काम उननै करना, अक तन्नै करना, आप करी जांगी जिस तरह करेंगी। कितै ना ढाई घड़ी की आंदी उनकी। आसंग कोनी थी माँ उसकी। पर गोली धरी थी, ली क्यों ना? अक डॉक्टर कै जाणा जरूरी है। ठीक। इसका किमे हो जाणा है, सारा घर नै ठा ले है या। घणे दिखा के ल्याओ हो मन्नै, कई कई बार इकट्ठे हो जा हां घरां। संभाल घणी करो हो ना मेरी, ये तो मेरे हाथ पां चालैं सैं, जब करूँ हूँ काम मैं, अर जब खाट में पड़ जा तो तेरी बहू अर थम मन्नै संभालो कोई ना, चाहे सड़ के मर जाऊं। बात सुण ले, कोई जरूरत नहीं बहू तै किमे कहण की। मैं तो न्यू कहूंगी, उन्नै भी समझा दे, काम कर लेंगी बिना कहे, अर ढंग तै, मेरा घर में नुकसान नहीं होणा चाहिए। पर तेरे आगे आगे लागी रहे, सारी हाण देखण रे, सारा घर का काम करे है, फिर भी तासी रखे तू। तेरे फूट रहे दीदे, मैं काम नहीं करदी, उन तै डबल काम करूं सूं। दूणा काम खुंडै है तू, धक्के तै फंसे बीच में। और इसी भली ल्या रखी तन्नै ये। ये गाल घसाई करण की टाल कर दे, अर जा कोए गेंडा सैन लगवा ल्या, जा, छानी ना काट दे वो। सैन लगवा ल्या। एड़े मारण नै खड़ा हो जागा लुगाइयां की ढाल। तो मैं लगवा ल्यूंगा, मैं जाऊं। ना, क्यां नै जा बेटा, एक और भर ले होका, एक तेरा बाप पी लेगा, एक तू, दोनों बैठ जाओ। चुप रहा कर ना, दो रोटी खाणी आराम तै कोनी खांदी। वो भी बंद करवा दे मेरी तो। हो जाएंगी। मन्नै कोना सुहांदा यो। न्यूए रही गई तो ये भी काम हो जाएंगे। तू खा लिए फिर। सारे तै बुरी हो जा। शर्म कोनी आंदी नै। राजबीर। हाँ बाबू। तनख्वाह आ ली के तेरी? तनख्वाह तो आ ली। फिर मेरे ती कोनी दिए तन्नै? रुपये कढ़ा के ल्याया, माँ कासण धोवै थी, पूछ्या, बोल्या कड़ै गया था? मखा बैंक में गया था रुपये कढ़ाण, उस ती दे दिए मन्नै। अरे सुरेश के देणे ठेके के, वो मेरे लत्ते पाड़न लग रहा। तो माँ पै लेके दे दे, के बात होगी? वो अठन्नी काढ़ के कोनी देवै, उसका बेरा कोनी तन्नै। कित कोनी नाटै बाबू, काम के रुपये तो देवेगी। हाँ, जिद्दे गिणा देगी, मन्नै उड़ै खर्चणे, उड़ै खर्चणे हैं। तेरे ती मन्नै कही थी, फिर भी तन्नै यो काम कोनी करया। इब मैं के जवाब दूंगा भाई अगले नै? तो एक बात बता बाबू, मैं कुकर नाटूं, माँ नै मांग लिए, तो के मैं न्यू कहूँ रुपये कोनी देऊं? भाई, सारी बात माँ की भी नहीं मान्या करै। किम्मे कोनी होवै, माँ ठीक करै जो करै है। ठीक करै है, वो बहुआं पीछे पड़ी रहवै। मैं कहूँ तो मेरे सिर पै आवै है, थम समझा नहीं सकदे उसनै? तो बड्डी लुगाई का यो ही तो फर्ज हो है, समझाया करै उननै, वो ही समझावै है, अर उननै उसकी बात भूंडी लागै है। ठीक है भाई, औलाद नै माँ की बात के भूंडी लागै है, जो वा करेगी वा ही सही है। तो गलत कोनी करदी बाबू, गलत करै ना तो हमें टोक द्यां मेरी माँ नै। हमनै कोनी दिखै गलत वा। ठीक सै, रुपयां का ही होगा, मैं किसे पै हाथ उधारे ल्याके नै अर दे दूंगा। ले आइए। ठीक सै। दिक्कत हो रही है ज्यादा। हाँ, मैं उस पै ले आऊंगा, सोनू पै। रोज गाल में टोकण लग गया वो तो। हाँ, तो दे देंगे, के बात होगी, के खा के भाज जां हां। के बात जीजी, होया कोनी के तबीयत में कुछ आराम? ए, इन गोलियां तै कित आराम होणा है। गांव वाले डॉक्टर कै गई थी, ए ले एक सुआ लगा दिया, दो गोली पकड़ा दी, ना कोई टेस्ट करया ना कुछ और। मेरे तो फेर चढ़ रहा है बुखार और फेर न्यूए घेड़ा बण रहा है। तो कल डॉक्टर कै गए तो थे, उननै कुछ बताई कोनी? उननै तो न्यूए कही थी एडमिट करा दो, टेस्ट होंगे, फिर उनकी रिपोर्ट आओगी, इतना ग्लूकोज चढ़वाओ। तो फिर जीजी एडमिट कराण की कहैं हैं तो एडमिट हो जाओ। मैं तो होए जाऊं, सासू है नी अपणी, मन्नै मार देगी सल्फास की गोली दे के नै, कुएं में धकेल देगी, पर पीसा कोना राख धोरै पै। तो या कौन सी बात हुई, हारी बीमारी में भी रुपये ना लगाओगी के माँ? माँ नै तो न्यू हो रहा है, सारा बोझ बोझ के धर लूं, अर ये अपणा मान ए नहीं रही ना मन्नै तो। बहू तो उसनै न्यू लागै है जणू अपणे घर तै आ री है, ये उड़ै खंदा दियो इननै। अपणा घर भी बसाणा है, बसवाणा भी है, काम भी करवाणा है। तो जीजी अपणी अपणी के कहो थम, या बात तो मेरी गेल भी बण रही है। मेरे तै कौन सा माँ कदे सीधे मुंह बोलै अर हाथ ठा दे है, ना तो कौन सी सासू इसी होया करै जो बहू के ऊपर हाथ भी ठा दे। के बताऊं जीजी। अरे इसे फिर अपणे आदमी हो गए, म्हारी मेर में तो कदे बोलणा ए कोनी। मैं तो थारे देवर के आगे चाहे रो रो के छक लूं, उननै कोई मतलब नहीं। ससुराल में है ना, बहुआं की इज्जत सिर्फ एक बटेऊ ए करवा सकै है। जिस तरीके तै वो राखेगा, घर आले भी तो न्यूए राखेंगे। जब वे हमारी सपोर्ट नहीं कर रहे, तो माँ तो हमनै कुछ जाणै ही कोन्या। तो जीजी नू बताओ ना कि भी यो सब कद लग बर्दाश्त करना पड़ेगा आपां ने? कदे तो कहनी पड़ेगी माँ तै कि माँ, यो सब तो अच्छी बात कोनी। माँ तै नी, पहला ये समझाने पड़ेंगे अर ये अपनी माँ ने समझा सके हैं। मन्ने तो बहुत कोशिश कर ली इनते समझाण की, पर इनके ना समझ में आवे। के करें जीजी, रो रो के छिक लिए, कह कह के छिक लिए, इनने बस काम तै मतलब है और इनके खातर बहू कुछ कोन्या। कोई बात ना, थम इन फालतू भड़कना तो छोड़ दो और आराम कर लो। जो डॉक्टर ने दवाई दी है ना, वे ले लो टाइम पे। काम की चिंता ना करो, काम तो मैं आप कर लूंगी। काम की बात कोनी सविता, दवाई ले लेके भी लीवर खराब हो जाएगा मेरा तो। दिन की चार चार दवाई लूँ हूँ, न्यू ना एक बार टेस्ट करा लेवे, कम तै कम बीमारी का तो बेरा लाग जागा। भाई या बीमारी है, इस चीज की दवाई खानी है, इब वो तो पकड़ा दे है भड़क की गोली। या बात भी ठीक कहो, पर कौन समझावे माँ ने? मेरे तो बस की है कोनी माँ ते कुछ कहना। मैं तो छक ली माँ ते कह कह के, कह कह के भी और पिट पिट के भी, मैं तो नकटी बना दी कती। रहण दिया कर, मत कह्या कर कुछ। इतने इनकी मार का भी असर ना होता कुछ। नू तो के बना के ल्याऊं थारे ताईं? ए माड़ी खिचड़ी बना ल्या, गोली ले लूंगी। दूध गरम कर ल्याऊं। ठीक। कर लो इतना आराम, मैं खिचड़ी चढ़ा लूं। मौसा, ऊं तो तम गाम के मौजूद आदमी, अर बाहर के फैसले करवाओ, अर घर में थारा फैसला होंदा कोनी, ये अच्छी बात सै के? भाई, घर का फैसला हो रहा है, घर में के दिक्कत सै? सारे राजी खुशी रहो। हाँ। कड़े राजी खुशी रहो, काल मेरी बेबे का पट्टा पट मारे, अर जब कड़े जा रहा था तू? भाई, तेरा मौसा कोनी बतावे, मैं बताऊंगी। बाहर के आदमी है तो हंस हंस के बात करेगी तो पिटाएगी, और के इसने संभाल ही दूंगी। आए माँ, किसी से चाय पानी पूछना भी बेकार है के? नुए तो पा द्यां। फिर एक काम करो, और गली गली बांटण लाग जाओ। भाई, इसी कोई बात कोनी, वो तो तेरे जीजा का दोस्त आया था और मैंने उससे चाय पानी की पूछ ली, तो इसमें भी गलती कर दी के मैंने? आए मौसी, बस देख रामन है, चाय पानी की, रोटी टुक्का की बूझी जाया करे। ठीक सै, नू कोनी ले धक्के मार द्यां अगला के। अच्छा, बड्डा स्याणा कोई घर नै कोन्या, अर ये उनका गेल नैन मटके करा सै, के बात है? हाय माँ, देखो बड्डा स्याणा घर में ना हो तो ताला ला द्यां के घर पे, आणा जाणा बंद कर द्यां। सोच तो थारी याए सै, अक ताला ला द्यो, फिर थारी बेनोण जिंदी सै, कोना लागण दे ताला। डट जा ना, रिश्तेदार आ रहा है, उसका आगे नू बेइज्जती करेगी के? देख लिया भाई। डट रही सूं मैं तै, यो बोलण लाग रहा है कितना, मारे बाण का पट्टा पट्टी। हम तो कदे तेरे आगे बोलते भी कोनी, ना कदे तेरी बातां के उल्टे जवाब देते। बस एक नुए तो कहवां के प्यार ते बोलिया कर, वो भी ना बोल सकती तू। रहण दे तू, सूधी छिपकली, तन्ने तो आग लगा रखी ढूंढ में, खड़ी रह निचली, ना किमे डर ना लगदा तेरा भाई का ही फेर दूंगी तेरे गधा ए गधे। मौसी, बेच कोनी राखी, इस घर में ब्याह राखी, ठीक सै, नू कुकर पटापट मार देगी। अर तू के कह है? मरूंगी, इतना नुए वो करूंगी। भाई, ना मौसी। कसूर करेगी ना, तो पिटाएगी, तेरी बाण ने समझा जा। मेरा स्यामी नहीं बोलेगी। इल्जाम ना लगावे, ठीक सै। इल्जाम ना लगावे। म्हारा गाम में जाके बूझ लिए मेरी बाण के बारे में। अरे जा ना तू, बूझ रखी है गाम में। मेरे तो मुंह का आगे मैदान पड़ा, के रख के, के कह देगी तू तो। आया चाल कने। कम से कम थम तो कह दो, गाल में इतनी बहू है, कौन सी के स्यामी कोनी बोलती उनकी सासू। अर देख ले, हम मार भी खाए जावां, घर का काम भी करे जावां, फिर भी कोनी बोलती। मेरा घेटी में गूठा दे दो, मार दो मने, जब खुली हो जाइयो। घेटी में तो मारे गूठा रहा माँ, तेरे देण की के जरूरत है? हांड लियो सारा, जड़ै जी करे उड़ै बैठी। तू बेइज्जती कराण लाग रही है, घर उजाड़ेगी के? हाँ, आज के टाइम पे किसी की बहू इतनी ना सुनती जितनी हम तेरी सुनन लाग रहे हैं। अच्छा। सवाल कोनी म्हारी। बाहर क्यां की शिक्षा मानोगी बे? हम तो बाहर क्यां की सुनते कोनी, जिस दिन बाहर क्यां की सुनन पे लागे ना, उस दिन तेरी ना सुनांगे हम। तेरा काम कर ले जाकर, जा, मेरे सर पे खड़ी ना होवे, जा। ए मौसी, यो बहम ना पाले, बाहर का कोई कोनी सिखांदा, ठीक सै? दिमाग की ना सोच बदल ले। अरे ये सिक्की पाड्डी सै, कौन सिखावै था इन्ने? भाई, तू आ जा, मैं तेरे खातिर दूध गरम कर दूं। ये दूध पीणा बेबे, जिस घर में लुगाई की चालण लाग जे, मौसा शांति बोलणे नहीं देंदी। भाई। तू ही बड़ा फैसले करवाणा आ सके। फैसला यो कराणा था, आगे जब मेरी बाण कानी हाथ ठा लिया ना, तो सोच लियो। के करेगा? तू अड़े तै खड़े को चल्या जा, अक धक्के मार के काढणा पड़ेगा। मौसी, धक्के मेरे नहीं, धक्के तेरे लगण आले हैं। इन्हें नू बोलेगी ना, ये तेरे स्यामी होंगी, और फिर तू फोन करिए, भाई तेरी बेबे स्यामी बोल रहा है, हम फिर कोनी आवां, बाटे देखिए म्हारी। बुलवा के तो देख कोई सी ने भी स्यामी, जब गेर के गोड्डे नीचे चोटली ने नहीं पाड़ ली तो दीवार में मारूंगी दे दे कने। भाई, तू आ जा, या ना मारे, तू चुप हो जा। जा, एक आधी चुगली और बैठावेंगी, कढवा देंगी मने घर तै। जम्मा ए शर्म तार के धर दी तन तो। शर्म तो इन्ने तार रखी ना, कोनी कंदा। नू बेरा बहू आ भाई आ रहा, उनका आगे भी लागी तू। तेरा भाई गोर ना ला रहा है, अक जज लाग रहा है हमारे पे। इन्हें कोनी समझा के जांदा यो। तू डरे सै, मैं ना डरदी किसे ते भी। कर दे नाश घर का। हो गया यो तो, कर ले। तू राख ले उन्हें। मन्ने तो राख राखी, मेरी तो इज्जत करे हैं। सविता, चाल घर ने बेबे, अरे इस बुड्ढी के ऊपर ना मारपीट का केस लगाऊंगा। रहण दे भाई, जब मैं घरां चाल पड़ी तो माँ बाबू की भी क्या इज्जत रह जाएगी। न्यू सोचेंगे इस तै अपना घर ना बसाया गया। भाई, मेरी बात सुन, घणा ठाडू बोलण तै अर घणी लड़ाई करण तै कुछ ना होया करे। घर तो इसने अपना बसाणा ही पड़ेगा। न्यू पीहर में कै दिन चाल चालेगी? हाँ बेबे, इसके गेली रोजाना मारपीट रखे, इसने दुखी रखे, और बेचारी के करेगी, पीहर का सहारा लेवेगी। तो पीहर में कै एक दिन राख लोगे थम? बेबे, जितने दिन म्हारे पर रखी जागी ना, उतने दिन रखांगे। जब तू भी चल दियो ना, तन्ने भी रखांगे। भाई, थम तो राख लोगे, पर यो जो गांव समाज है ना, यो रहण कोन्या देवे छोरी ने। थारे कहना तो या राजी राजी रह लेगी, पर जो या बाहर लिकड़ेगी ना, इसके इतनी महक बोली लागेंगी, या उड़े भी छिक जागी। न्यू सोचेगी कम तै कम उड़े ही सही, गाल में तो इज्जत थी, घर में नहीं तो क्या हो गया। हाय बेबे, इसे जमा ए मर गए के हम? न्यू बता दे, टूक टेर हो गए के? जब म्हारी बाण दुखी, तो माँ बाप दुखी, भाई दुखी उसके। मरण की बात कोन्या भाई। सविता, रोवे मत, कोई जरूरत कोनी तन्ने इब रोण की। हम काम लेवेंगे अपनी बुद्धि तै। अरे, जब घी सीधी उंगली तै ना लिकड़े ना, तो उंगली टेढ़ी करनी पड़्या करे। कोई फायदा कोनी जीजी, इनका ना समझ में आवे। और मैं तो थारे तै सवेरे भी कहूँ थी, मेरे तो बर्दाश्त कति बाहर हो रही है ये बात। जदे तो मैंने संदीप बुलाया। तन्ने मेरे पे भरोसा है? बस तो फिर अच्छी अच्छी समझ में आ जाएगी तो इसके। भतेरी इज्जत कर ली, जब इज्जत मांगना ही नहीं चाहती या इज्जत करवाना ही नहीं चाहती, तो इब हमने भी जरूरत कोनी। तू रोवे मत, चुप हो जा। काजल, तू मेरी बड्डी बेबे है, अर तेरी बातां पे इसा मैं यार छोड़ के जाऊँ हूँ। तू सोच लिए, आगे ने फोन नहीं जाना चाहिए, राजी खुशी के या सोबा करो, तो उनका फोन नहीं होना चाहिए हमारा धोरै। कोई बात ना भाई, इस बार तू भी मेरे कहे ते चल्या जा उल्टा आराम ते। लड़ाई में कोई फायदा कोनी। बेबे, मैं डगर जाऊंगा, मैं तेरी इज्जत रखूंगा, ठीक सै? ठीक सै भाई। इससे पहले तू है, पर तेरे भरोसा पे देख लिए, तेरी छोटी बाण है। सविता, इब हमने थोड़ी अपनी सीमा लांघनी पड़ेगी। भतेरी इज्जत कर ली। मतलब? मतलब इब और पिट्या ना जावे ना, इब बात बात पे दब्या ना जावे। न्यू तो या आण आले सालां में हमने घर तै ही काढ देगी, जब थोड़ा सा भी शामी बोल पड़े तो। कै एक दिन दबोगे बेबे? अरे तम नहीं बोल्या करदी ना, जब या सर पे बैठ गई, इब शामी होगी ना, या चुसके भी कोनी गी। भाई तू चिंता मत ना करे, आराम तै बैठ, मैं दूध गरम कर ल्याऊं और फिर शांति तै चल्या जाइए। बैठ जाए भाई धोरै थोड़ी देर। सविता, कोई बात कोनी, या बेबे काजल का है ना, या तेरा साथ देवेगी, ठीक सै? ठीक है भाई, माँ ठीक थी घरां? माँ तै तो ना बता के आया होगा? ये मन्ने किसे तै कोनी बता राखी, तू सोच करण लाग रही है, ना मैं बताऊं। खामखां ई उनके भी चिंता होगी। चल कोई ना। अच्छा न्यू बता, के खाओगा, के बनाऊं तेरे ती? एक किम्मे कोनी खांदा, मैं रोटी खा के चल रहा हूँ। ना, मेरी माँ के स्यामी किस तरह हुई तू? मैं के स्यामी होगी माँ के? ये बात तन्ने कोनी बेरा? बेरा है, फिर मेरी बाण के ऊपर बात आओगी तो मैं बोलूं भी नहीं के? मेरा आगे जबान लड़ावे है? तो गूंगी बन के खड़ी हो जाऊं, इससे बढ़िया तो गूंगी बहू ले आते थम। तू चुपचाप है ना, इस जबान ने टेटवा बाड़ ले, नहीं जान तै मार दूंगा। पहला चुप ही थी मैं, इतने साल तक चुप थी, घुट घुट के जिया करती, मार खाया करती, मेरी बाण तै भी खवाया करती, पर वा मन्ने ब्याह राखी है, और नू कोन्या रहण दूं उसने मैं। तो क्या करेगी, हैं? मार इसको बस, कोई मर्द आली हरकत कोनी है, नामर्द करया करे मारण आले काम। तू है ना, इस जबान ने सही में चुप हो जा, नहीं जान तै मार दूंगा कसम तै। मेरा जी तो इसा करे इब्बे के टेटू दाब दूं। क्यों? ये क्यों कांपण लगी जीभ? मेरी जीभ कोनी कांपदी, तू चुप हो जा, माँ बाबू बैठे हैं उड़े। तो माँ बाबू बैठे हैं तो मन्ने न्यू बता दे, मेरी बाण मन्ने पिटण खातर ब्याही थी के? अब थम धीरे धीरे करके उसने जान तै मार दोगे। मन्ने मेरी मौसी तै नू कही थी, कदी राणी बना कर रखांगे, न्यू राणी बनाओगे के? फिर वो बाहरले आदमी तै बात करे, वो कोनी दिखदा? के बात कर ली उसने बाहरले आदमी के? थम जा जाके अपनी भाभी के मुंह में मुंह घालण हो जाओ, जब कोनी कहो थमें। तन्ने कद देख लिया मैं? कद कोनी देखे, परसों करण लाग रहे थारे। तू है ना घाट बोल ले, मैं सही कहूँ तन्ने। मैं घाटे बोलण लाग रही हूँ, आज तई तो मैं बोली ए कोनी थी, बोलूं ए आज हूँ। चुप हो जा तू। मार ले, चाहे तो मन्ने जान तै मार दे, पर आज कोनी रुकूं मैं। यो काम भी कर देंदा मैं, जे मेरे हाथ ना बंधे होंदे तो। क्यां तै बंध रहे तेरे हाथ? थारे लिहाज शर्म हो पूरे कुणबे के, तो थम रहो भी। थमने बस बहुआं के ऊपर हाथ ठाणा सीख्या है, थमने बहू एक कठपुतली मानी है, कदे अपने घर की बेटी मानी ए कोन्या। अर जब थारी बेटी अगले के घरां जाके न्यू पिटण लाग जा ना, थारे मुंह में फूंक आ जा। तू न्यू कर, तेरा ताम झाम ठा अर चली जा। चली जाऊंगी, कोई दिक्कत कोना मन्ने। ठीक? मन्ने है ना तेरी शक्ल देखणी पसंद कोनी। कोई बात कोना, तलाक ले लूंगी, ले आइए दूसरी बन्नो। और जै वा मेरे की तरह इतने साल अट जा ना उरे, इस घर में रह जा, तो मेरा भी नाम बदल दिए। ठीक सै, देख लेंगे। हाँ, देख लिए। घणी तर तर जबान चालण लागी ना, तो काटणी पड़ेगी। मैं कितनी देर तै बोलण लाग रही हूँ, थम मेरे तै बोलते क्यां तै कोनी? बोलण तो लाग रहा, बता के काम है? तो नू बोल्या करे, हंस बोल्या भी करे अपनी लुगाई गेला। थम तो कती ए ना बोलते। मेरा कोनी जी करता। जी ना करता, यो कौन सा मतलब हो गया? अर मन्ने इसा कर के दिया? और करे भी के की, इतना कुछ तो हो लिया, इब भी कसर रह रही के? अच्छा, मतलब थमने भी नू लागे है अक मैं थारे तै धोखा देऊं? लागे नहीं, देवे है। मन्ने ना बेरा था अक थम भी मेरे बारे में नू सोचोगे। मैं आज लग इस घर में नूए सोच के तो रह रही थी अक माँ बाबू चाहे कुछ कहवे, पर थम तो मेरी गेल हो, पर आज थम भी मेरे पे नू आंगली ठाण लाग रहे हो। मैं गेल कोनी, मन्ने गेल रहना पड़ रहा है मजबूरी में। मजबूरी में? हाँ, कदे इस घर की इज्जत पे दाग ना लाग जा, इस वजह तै चुप हूँ, ना तन्ने कदे का घर तै काढ देंदा मैं। इसी बात करण लाग रहे हो, बाकी मन्ने इसा कोई काम ना करया जिसतै इस घर की इज्जत पे दाग लागे। थारे तो खामखा ही गलतफहमी हो रही है। मेरे गलतफहमी हो रही ना, तो तू दूर कर उसने, होई रहण दे। नू क्यूकर होई रहण दूं? सारी जिंदगी रहणा हमने गेला, अक नूए सोच कर रहोगे अक मैं थमने धोखा देण लाग रही हूँ। ठीक सै, मैं जिस हाल में रहण लाग रहा हूँ ना, उसी हाल में रहण दे। जब थारा मेरे गेला मन ए ना मिल रहा, तो इससे तो अच्छा आपां न्यारे हो जावां। तेरी इन्ने बातां ने मेरे दिल में घा कर दिए, अर तेरे में तो मन्ने धोखेबाज की बू आवे है। धोखेबाज मैं हूँ कोनी, पर तन्ने बना दी। जब तन्ने मेरे पे विश्वास ए कोनी, तो के फायदा तेरी गेला रहण का? इब तन्ने सही बताऊं, तू उरे तै जावे कि मैं जाऊं? थम तो क्यों जाओ हो, मैं ही चली जाऊंगी। कोनी ठीक होया चक्की। बाबू। हाँ बेटी। उन दोनों भाइयां के जो मन में थी ना, वा हमने आज पूरी कर दी। तलाक ले लिया हमने, उन तै करवा दियो साइन, हम जावें हैं। बेटी, के कहण लाग रही है ये? मन्ने तो किमे ना कही तेरे ती, अर ना उसते ही। तो बाबू, जिनके ब्याह यार है, जब वे ना कदर करते, तो हम किसके सहारे रवांगे इस घर में? कोई फायदा कोनी म्हारा आड़े रहे का। बहू बन के तो हम राख भी ना राखी थी, ठोकरां में रुल रही थी हम तो। तंग तलाक लिया हम मौसा, ठीक सै। तो फिर राह पड़्या, जा सको हो। हाँ तो जाण लाग रहे हैं, इब थमने कहण की कोई जरूरत कोन्या। चले जाओ। फिर सुनाओ किसने हो? जाओ, आड़े क्यां की बाट देखो? किसे ने ना सुनाते माँ, इब भी नू करके देखां थे इतनी सी बात तो, अब उजड़ता उजड़ता फेर कदे थम बसाण की कह दियो, पर ना, थारे तो मरी आ रही है, थमने कोई मतलब कोनी, अक इनका उजड़े है, अक ना उजड़ता। ए बेटी, इज्जत मेरी जागी, इनका किम्मे कोनी बिगड़े, अर थम रुक जाओ। हाँ मौसा, इब तै पहले इज्जत कोनी जाया करदी के, रोजाना ये ड्रामे होया करदे, लोग तमाशा देख्या करदे, म्हारे बरगे भी आंदे ना, तो कहंदे बा, हनुमान का घर ना तो रामायण जगी रह 24 घंटे। बाबू। बात बता संदीप, तेरी भाभी भी नू बुलाओगे घर में? एक बात बता दे, कौन बुला लिया घर में? किसकी गेला रासलीला मना ली? न्यू बता दे, थम ना जाते के औरां के घरां में? तन्ने कोनी बेरा? के कोनी बेरा? तो कौन आया था घर में? कौन आया था घर ने? काम खातर आया था और काम की कह के ना उल्टा चला गया था। घर आए ने चा पाणी बूझना तो दुश्मन ने भी बूझ लिया करे, ठीक सै के? तू कोनी जांदा किसे के घर में, वो मैं कोनी पांदी छोरी, वो मैं कोनी। मैं। के बात है? काम ना करदा तू बाहर जाके ने? जीजी। ले ले, कितनी जबान चल रही इनकी। कोई फायदा कोनी इनकी गेल बहस करे का। अरे इन्ने सारा बेरा कि इनकी लुगाई किसी है, फिर भी आंगली ठाण ने तैयार हो रहे हैं। कोई बात कोनी, इब थारा मन जिसके गेला मिले ना, उसके गेला रह लियो, हम तो चले जावांगे। तो ठीक है, जाओ फिर तावळ करो। देवर। संदीप, रुक जा। शर्म तो तन्ने आनी चाहिए। हम तो रुक रहे हैं, ये तेरे औलाद देख ले के बोलण लारी, जाओ, जाओ, धक्के मारण लारी रे। फिर और के करेगी औलाद, इनकी एक गाड़ी जबान चालण लाग रही। और तेरी माँ? तू औरत कोनी के, तू लुगाई कोनी, तेरी जुबान चालण लाग री इतनी। अरे उजाड़ तो तन्ने ही दिया। मेरे सामने बोलण की कोई जरूरत नहीं है, बता दी तेरे। माँ, तेरे छोरा को उजाड़ तन्ने दिया। समझ में कोनी आई तेरे? के समझाई थी? क्यों तेरे छोरा घर उजाड़न लाग रही है? अरे भाई, मैं बताऊंगा सच्चाई तेरे ते। मैं गया था मोनू धोरै, एक छोरा उसके, उसकी कसम खाई उसने, नेम दिया है। बोला, ताऊ मैं पीसे लेण आया था, अर स्यामी भाभी खड़ी थी, उसतै नू बूझ ली, ताऊ अर कड़ै जा रहे हैं। ना तो वो छोरा गलत अर ना या बहू गलत, खामखाई का फितूर बड़ रहा था दिमाग में। अर उजाड़ना तो उजाड़ लो भाई। मर्द कोनी थम, मर्द के नाम पे कलंक हो, जिसने सिर्फ औरत पे हाथ उठाणा सीख्या है, ना उसकी इज्जत करणी सीखी। गाम में, गुआंढ में बेइज्जती ए करणी सीखी है। माँ, इब तो म्हारा घर उजड़न की कगार पा लिया, इब तो शरमा ले। मन्नै के इसा माणस मार दिया, जो इनकी गलती थी ना, वा ए बताई सै। राजवीर, माँ ती कहण का कोई फायदा कोनी। अर काजल, गलती म्हारी है, माफ कर दे हमने। ना बेटा, गलती मन्ने कर रखी है। जो तलाक की बात आई है ना, यो काम मन्ने करणा चाहिए था आज तै पहल्या। इब सरांड नै तलाक मैं दूंगा। देखे के है, मेरे घर तै लिकड़ जा। तन्ने मेरे बालकां की जिंदगी खराब कर दी। चाल आड़े तै। स्याणा, मैं कित जाऊंगी? तो माँ ये कित जा री? तै इन्नै घर तै काढण तुल रही थी। गलती होगी बेटा, न्यू ए छो छो में कह दिया करदी मैं। मन्नै ना बेरा था इतनी बड़ी बात बढ़ जाएगी। अरे तेरे बालकां की बहू थी ये, इतने बड़े बड़े इल्जाम लाए तन्ने। किसकी उड़ी? इस घर की है। अर ब्याह करण तै पहला तो माँ के कह के ल्याया करो थम, बेटी बणा के राखांगे। अरे ब्याह बाद कम तै कम बहू ए बणा के राख ल्यो, मारो ना, पीटो ना, गाल ना द्यो, हम तो जब भी रह ल्यांगे। ए बेटी, इब इसतै के बात करे है? मैं जब इसने घर में रखूं ही नहीं। ना बाबू। स्याणा। ना, इस घर में तेरी कोई जगह कोनी। ना बाबू, न्यू ना करो। माँ नै उसकी गलती महसूस होगी, इतना ही बहुत है। इब हम प्यार तै रह ल्यांगे। ए बेटी, या पहलड़ी है। बाबू, ना स्याणा। झूठे साचे इल्जाम तो माँ ने म्हारे पर लाए थे, जब हमने माफ कर दी तो थम भी माफ कर दो। मैं इब पीछे किमे कोनी कहूँ बहुआं नै, हाथ जोड़ूं हूँ मैं, मन्नै किते ना काढो घर तै। मौसी। कड़ै जांगी मैं? शरमा ले, देख ले, इब भी मेरी बेबे नै तेरे ऊपर दया आई है, पर तन्नै दया कोनी आई, इतना अपनी कोनी समझी, बेगानी समझी है। कोई ना भाई। बेटा, इब दोनुआं नै मैं मेरी बेटी समझूंगी, बहू नहीं। बस मेरा दिमाग पर पत्थर पड़ रहा था, वो हट गया। वो तो मेरे छोरे ठीक लिकड़ गए, इनका समझ में आ गई, तन्नै तो उजाड़ ए दिया था इनका। माफ कर दे बेटी मन्नै।